हाजर हूं इण सुरीली जात्रा रो जातरू जफर। तो जफर खान सिंधी री तरफ सूं घणे मान, खम्मा घणी। भायां, अनादिकाल हूं जदूं इंसान में आपरा अंग ढकण री समझ पैदा हुई वेला, चाहे भलाई पत्तियां हूं अंग ढकता, उणरे पछे खाल हूं या उणरे पछे गाबा लत्ता हूं। जनम हूं ले, यानी हालरिया हूं लगा ने मरण ताई रा लोकगीत राजस्थान में उपलब्ध है। जनम हूं मरण ताई रे इण सफर रे मांय गहणा गांठा माथे, गाबा माथे, हर विधा माथे लोकगीत मोकळा है। राजस्थान आपरी रंग बिरंगी वेशभूषा रे पहनावे रे कारणे प्राचीन काल सूं ही बहुत चावो और विख्यात रह्यो है। अठे रा गाबा, अठे रा वस्त्र, अठे रो पेरवासो जो है, वैभव री झलक दिखे। मध्यकालीन ग्रंथां में भी इणरो जिक्र है। विश्व रे कई संग्रहालयां रे मांय रंग छप्योड़ा वस्त्र आज भी सुरक्षित है। राजस्थान रे किणी कवि पगड़ी रे कसुमल रंग ने मारवाड़ रे तीन अनमोल रत्नां में गिणायो है। मारू थारे देस में निपजे तीन रतन, एक ढोलो दूजी मारवी अर तीजो कसुमल रंग। पेरवासे रो जुड़ाव आपरे सामाजिक रीत रिवाज रे साथे भी बरसां सूं रह्यो है। बच्चे रे जन्म वो चाहे मां पीळो ओढ़ो, टाबर री छठी माथे लोक गीत गाया जावे, जैसे, लालन मेरो झूले जी, पालणे जी पालणे। भाभी जी आई कुर्ता टोपी लाई के पहनो लल्ला। गणगौर उत्सव माथे आमतौर माथे गाया जावण वाळा गीत भी कुसुमल सूं ज्यादा महत्व देवे है। नायिका कहवे कि म्हारी कांचली तो हरी है, थारी कुसुमल रंग री पाग है। चार आंख्यां में छिप्योड़ा राज इण लोकगीत में देखण ने मिले कि म्हारे तो बीबी कांचली, कांई थारे कसुमल पाग ओ साज। ऊंची हो करिया आंगळी, कोई घुळग्या चारूं नैण ओ साज। जोधाणे रो रंग रंगीलो, रंग फागणियो, कोम चोले तार जो हो। खास करने आथूणे राजस्थान री जे बात करां तो लंगा मंगणियार जाति रा जका लोक गायक है, या जोगी, खासकर कालबेलिया, रंगीन, छापल, डब्बीदार भांत वाळा फेंटा बांध्या करे। जंग रे मैदान में आपरो जौहर दिखावण वाळा राजपूतां री पगड़ियां, पचरंगी बंधेज री चूंदड़ी या राती लाल चूंदड़ी, मोठड़ो केसरिया रंग भी प्रचलित हो। पगड़ी बांधण रो ढंग भी बोली री भांत हर 12 कोस माथे बदलतो रहवे। पचरंग पाग रो प्रचलन तो राजघराणा में भी हो। पचरंगी पाग री आपरी न्यारी प्रतिष्ठा रही है भायां। कि लोकगीत में बतायो गयो है कि बांका बांका पेच राठौड़ ने सोहे पिचरंग पेच ठूठाड़ भूपाल। राजस्थान में राठौड़ी पेच रो प्रभुत्व कायम रह्यो है। अठे तक के पीळे हाथ करण जोग भी कन्या आपरी मां ने कहवे कि म्हाने राठौड़ां रो पेच प्यारो लागे मां, कि म्हारी घूमर छे नखराळी है मां। जे इतिहास रा पाना पलटां तो मध्यकालीन उत्तर और पश्चिमी भारत में स्त्रियां अक्सर रंगीन लहंगा पहरिया करती। आज भी राजपूतां में, राजपूताना मालवा में, गुजरात में आ प्रथा कायम है। अठे 80 कड़ी रे घाघरे माथे लोकगीत जुगाऊं गाईजे है कि ढोला ढोल मजीरा बाजे रे, कि म्हारी काळी छींट रो घाघरो निजारा मारे रे। ढोला ढोल मजीरा, ओ ढोला ढोल मजीरा बाजे रे, काळी छींट। लोक गीतां में और लोक संगीत री खूबसूरती बढ़ावण में अठे रा पहरवासो भी बहुत अहम भूमिका निभावे। भलाई लोकगीत लहरियो वो। अरे लहरिये रा 900 रुपया रोकड़ा सा, अरे लहरिये रा 900 रुपया रोकड़ा सा, मने लाई दो रे जोड़ी रा ढोला थे रो सा, मने लाई दो रे रणदल रा बीरा लहरियो। बार त्योहार है, होली दिवाली है, चाहे तीज रो त्योहार वो, कोई भी त्योहार आपरी जिंदगी में हर्ष, उल्लास, आनंद, उच्छब री सौगात साथे लेर आवे। आज रे तीज त्योहारां में अठे रा लोग, खास तौर सूं ग्रामीण क्षेत्रां रा लोग विशेष दिलचस्पी दिखावे। माने बहुत उत्साह और उल्लास सूं ए त्योहार मनावे। चाहे लोकोत्सव पर्व वो, तीज त्योहार वो, लोकानुरंजन मेळा वो, एड़े अवसरां माथे न्यारे न्यारे प्रकार री वेशभूषा और ठौड़ विशेष री परंपरावां रे अनुरूप लोकगीतां री परंपरा अरसे ऊं बहुत लूंठे तरीके ऊं और सांगोपांग तरीके ऊं आज भी बदस्तूर जारी है। ओ देख भंवर जी ओ, ये 16 रो घाघरियो मारे ठोकर उड़ियो जाए, पूरी कीकरी बोरू। मारे ठोकर उड़ियो जाए, पूरी कीकरी बोरू। मारा।